तो दोस्तों ये टोस्ट सैंडविच विद चीज़, ऊपर एक्स्ट्रा चीज़। अभी हम खा के देखिए कैसा लग रहा है ये। वाह, अच्छा बना है। With extra cheese. तो दोस्तों ये टोस्ट सैंडविच विद चीज़, ऊपर एक्स्ट्रा चीज़। अभी हम खा के देखिए कैसा लग रहा है ये। वाह, अच्छा बना है।